की जय हो, जय हो। पेटी मास्टर, या जो बुढ़िया दाई बबा, या, या। माता सती सुफरा ले जाके बोले लगे, बेटा, हरे, हरे, हरे। बेटी सुफरा, हो। सबके घर में नवा नवा बहुरिया आए हे। आह। सुघर कोरे गाथे, चुक चुक ला सिंगार कसे रहिथे वो। हव। लेकिन मैं तोला देखथंव बेटी, बही बरान तैं पड़े रहिथस। पड़े हस वो। सुफरा। का बात हे सुफरा, बता दे वो। सास ह दुख देथे बेटी। हाँ। ससुर ह दुख देथे वो। नहीं देवय। बेटा घासी दुख देवत होही सुफरा। हाँ, वो नहीं देवय। नहीं, नहीं बेटी, जरूर तैं मोर से कोई न कोई बात ला छिपावत हवस। वइसन बात नहीं हे दाई, मोला कहीं के दुख नहीं हे वो। जब बुढ़िया माता अति जिद करने लगे रागी भैया। या जी। ओ समय माता सती सुफरा के नयनों में नीर बहने लगे। या भाई। हाथ जोड़ के कहे, मैया, हाँ। मैं तन के दुख ला दाई तोला का बताओं। का बताओं मैया, का बताओं? का होगे बेटी, का बात हे सुफरा, बता तो मोला। बताबे तभे जान। दुख ला बांटे ला दुख हल्का हो जथे बेटी। हो। माता सती सुफरा दाई। या, या। ओह बुढ़िया माता ला नैनों से नीर बहाते हुए। हो। फेर का बोले हे बेटा? का बोलत हे? सुनाथस दाई। हाँ। ये जोड़िया ना बोलना हे मैया वो, ये राजा ये ना बोलना हे ना। ये जोड़िया ना मैया बोलना हे। तैं मोर स्वामी के बारे में कहिथस। बोलना हे वो। ये जोड़िया ना बोलना हे मैया, ये राजा ये ना बोलना हे वो। ये जोड़िया ना बोलना हे मैया, ये राजा ये ना बोलना हे वो। ये सुफरा माता सोचय, अंतस के आंसू ल पोछय, ये जोड़िया ना बोलना हे वो, ये राजा ना बोलना हे ना। ये सुफरा माता सोचय, अंतस के आंसू पोछय, ये जोड़िया ना बोलना हे वो, ये राजा ना बोलना हे ना। ये सुफरा माता सोचय, अंतस के आंसू पोछय, ये जोड़िया ना बोलना हे वो, ये राजा ना बोलना हे ना। ये सुफरा माता सोचय, अंतस के आंसू पोछय, ये जोड़िया ना बोलना हे वो, ये राजा ना बोलना हे ना। जब ले सफुरा गवना हे आए दाई, गवना हे आए। ये जब ले सफुरा गवना हे आए दाई, गवना हे आए। ये जब ले सफुरा गवना हे आए दाई, गवना हे आए। ये जब ले सफुरा गवना हे आए दाई, गवना हे आए। ये भाई, भाई, सबके हो मैया। भाई मैया, सबके मन भाई। ये भाई, भाई, सबके मन भाई मैया, सबके मन भाई। ये सबके मन भाई, सबके मन भाई। ये सबके मन भाई मैया, सबके मन भाई। सबके मन भाई दाई, सबके मन भाई। ये सबके मन भाई मैया, सबके मन भाई। बेटी मास्टर, ओ माता सती सुफरा के बोली, हाँ। उनके स्वभाव, उनके आचरण बेटा, या, या। पूरा गिरौदपुरी के नगरवासी के मन ला मोह लिए। हाँ जी। किसी के साथ में कड़ू वचन नहीं बोले। नहीं। सबला आ बहिनी, आ दीदी, आ दाई। या, या। प्रेम के साथ में माता जाके बात करे बेटा। हाँ, नत्ता अनुसार गा। लेकिन हाँ। अरे ओकर मन हे उदासी। उदासी। काकर जानथस? सफरा के। हे, सफरा के मन उदास नहीं हे बेटा। तब? अरे ओकर मन हे उदासी, अउ बोले नहीं घासी, ये राजा अना बोले नहीं वो, ये जोड़ी अना बोले नहीं ना। ये सफरा माथा सोचे, अंतस के आंसू पोछे, ये जोड़ी अना बोले नहीं वो, ये राजा अना बोले नहीं ना। ये सफरा माथा सोचे, अंतस के आंसू पोछे, ये जोड़ी अना बोले नहीं वो, ये राजा अना बोले नहीं ना। ये सफरा माथा सोचे, अंतस के आंसू पोछे, ये जोड़ी अना बोले नहीं वो, ये राजा अना बोले नहीं ना। चारे महीना हो गे दाई सफुरा ला आए, सफुरा ला आए। चारे महीना हो गे दाई सफुरा ला आए, सफुरा ला आए। ये चारे महीना हो गे मैया सफुरा ला आए, सफुरा ला आए। ये चारे महीना हो गे मैया सफुरा ला आए, सफुरा ला आए। तब ले घासी बाबा तो गोठियाए, तो गोठियाए। ये तब ले घासी बाबा नहीं तो गोठियाए, नहीं तो गोठियाए। ये नहीं तो गोठियाए, नहीं तो गोठियाए। हाँ, नहीं तो गोठियाए, नहीं तो गोठियाए। हाँ, नहीं तो गोठियाए, नहीं तो गोठियाए। ये नहीं तो गोठियाए, नहीं तो गोठियाए। भैया पेटी मास्टर, 4 महीना हो गे दाई सफुरा ला आए। हाँ। ओ बाबा के घर में। घर में। लेकिन घासीदास बाबा बेटा, या, या। माता सती सफुरा के संग में एक पल भी जाके आज बात नहीं करे। हाँ जी। काबर की बाबा घासीदास माया में फंसना नहीं चाहत रहिस। माता सफुरा ला माया जाने बेटा। हो। हे माया मोह के चक्कर में जाके मैं फंस जाहूं। अउ मैं बीड़ा लेके आहूं कि बावन लाख हंसा ला तार के तोर लोक में ले आहूं बाबा। अइसे कहिके आहूं। ओ काम ला मोर कोन ह भला करही? करही कहे भाई। अरे ओकर मने हे उदासी। उदासी। ओ बाबा बोले नहीं घासी, ए राजा अना बोले नहीं वो, ये जोड़ी अना बोले नहीं ना। ये दे सफरा माथा सोचे, अंतस के आंसू पोछे, ये जोड़ी अना बोले नहीं वो, ये राजा अना बोले नहीं ना। ये सफरा माथा सोचे, अंतस के आंसू पोछे, ये जोड़ी अना बोले नहीं वो, ये धनी अना बोले नहीं ना। ये दे सफरा माथा सोचे, अंतस के आंसू पोछे, ये जोड़ी अना बोले नहीं वो, ये राजा अना बोले नहीं ना। हाँ भाई सतराम टंडन जी, आपसे पुनः निवेदन, आप आकर के भैया राजकिरण देशलहरे जी से मंच के पास आकर के मिलने की अपार कृपा करेंगे। जय हो पंडित। पेटी मास्टर, अइसे मन के कल्पना या, या। माता सती सफुरा ओ बुढ़िया दाई ला बताने लगे। हाँ भाई। माता के बोली ला सुने। हाँ। बुढ़िया दाई मुस्कुरा के कहे, बेटी सफुरा। या, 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 या। हाँ, तैं निचट बही होगे हवस वो। निचट निर्मोही होगे, कइसे, कइसे बात ला करथस वो सफुरा। सफुरा? हाँ। अरे वो तो बेटा घासी जनम के साधु हे बेटी। हाँ। बार बार डोंगरी में तप में ध्यान में बइठ जावय। तेकरे कारण तो लग धको लइका के शादी ल करे। हाँ। हेलो। फिर से बोलता हूँ। चलन दे। रागी भैया। आओ। माता बुढ़िया दाई जाके सती सफुरा ल समझाने लगे, बेटा, चिंता झन कर बेटी, कोनो जगह तप में ध्यान में बइठे होही। अरे, अरे। अरे, वो कहाँ जाही वो? हाँ, हाँ, हाँ। हफ्ता 15 का महीना दिन आज ओकर जोग हा पूरा हो जाही। या भाई। लहुट के तोरे तीर में आ जाही। अवश्य आ जाही। तेकर बर त्याग के ते। हाँ, हाँ, निचट मही बरन करथन बेटी। भोजकुमार। ओए। अइसे वो बुढ़िया दाई जाके माता ल समझा के चले गे बेटा। या जी। ये डहर या सती दाई माता सफुरा के मन में नया उमंग जगे। अरे, अरे। बुढ़िया माता के बोली ला सुन के। हाँ जी। अवश्य मोर स्वामी मोर जगह लहुट के आ जाही। आ जाही। माता सती सफुरा दाई बेटा। या भाई। सुख के जिंदगी बिताने लगे, सुख के रोटी ला खाने लगे। जय हो। काबर मोर स्वामी तो एक दिन लहुट के आ जाही। हफ्ता या ठुरिया जाके बीते बेटा। या जी। पुरुषता परमात्मा आज माया के रूप बना के। या, या, या। जेने जंगल में जाके बाबा घासीदास तप में ध्यान में बइठे रहे। हाँ जी। उही जगह में आके घासीदास ला ज्ञान लखा दिए। कइसे? घासी। ओए। ते बेटी सती सफुरा ला माया जान के जोग करे बर आहस बेटा। हाँ पिताजी। लेकिन सफुरा माया नोहे घासी, सफुरा माया नोहे बेटा। माया नोहे? नोहे। त कोन हे पिताजी? जइसे तोला ये संत मन ला ज्ञान लखाए बर उतार दे हंव बेटा घासी। या जी। उसी प्रकार ये आमिन ये दाई मन ला ज्ञान लखाए बर बेटी सफुरा के अवतार हवय। जय हो। घासी। ओए। जा बेटा माया में माया मिल जबे। या, या, या। तभे मृत लोक नगरी के प्राणी तोला जानही पहचानही घासी। जय हो। अइसे सत के ज्ञान ला पा करके बाबा घासीदास। या जी। दास समाधि छोड़ के बेटा वो गृहस्थी अपने घर जाने लगे। जय हो, जय हो। सती सफुरा दाई। हाँ, हाँ। घर के मुहाटी में बइठे वो स्वामी के लिए नजर लमा के रखे। रस्ता देखत हे बाबा। अब आ जाही, तब आ जाही, दाई मोर स्वामी। या, या, या। बाबा घासी ल आवत दुरिहा ला देख लिस माता सती सफुरा। या जी। मन में जाके आ सोचे लगे। कइसे? का बतावंव दाई? हाँ, हाँ, हाँ। ओदे आवत हे ते मोर स्वामी जइसे लगथे। लगत हे। एक हफ्ता ह नइ बीते हे, ओ दाई ल बता के गे। या, या। मैं निर्बुद्धि का जानंव। हाँ। अरे आघू असन जाने रहितेंव कि आज कल मोर स्वामी मोर पास में आ जाही। तब? सुघर आज ये घर कुरिया ला मैं झार बहार लेतेंव। अरे, अरे। ओकर स्वागत के कारण में। कइसे? माता सफुरा का कहे जानथस? का कहत हे बता दो। जोड़ी ले आवत जाने रहितेंव, अउ अंगना ल देतेंव बटोर। ए राजा ले आवत जाने रहितेंव, रहितेंव। अउ अंगना ल देतेंव बटोर। चंदन पिढ़ी के बइठा के देतेंव, अउ माड़ी ल धोतेंव गोड़। चरण अमृत लातेंव तोर। चरण अमृत लातेंव, पी लेतेंव स्वामी चरण अमृत लातेंव। जोड़ी ले आवत जाने रहितेंव, अंगना बटोरतेंव खोर। राजा ले आवत जाने रहितेंव, अंगना बटोरतेंव खोर। चंदन काट के बैठक देतेंव, माड़ी ल धोतेंव तोर। चरण अमृत लातेंव, पी लेतेंव जोड़ी चरण अमृत लातेंव, पी लेतेंव राजा चरण अमृत लातेंव। जोड़ी ले आवत जाने रहितेंव, अंगना ल देतेंव बटोर। राजा ले आवत जाने रहितेंव, अंगना ल देतेंव बटोर। चंदन पिढ़ली के बैठक देतेंव, माड़ी ल धोतेंव गोड़। चरण अमृत लातेंव, चरण अमृत लातेंव, पी लेतेंव बाबा चरण अमृत लातेंव, पी लेतेंव बाबा चरण अमृत लातेंव। गैया के गोबर मंगाथे, खुड़धर अंगना लिपाथे, स्वामी खुड़धर अंगना लिपाथे। सुरहीन गैया के गोबर मंगातेंव, खूंट धरी अंगना लिपातेंव, जोड़ी खूंट धरी अंगना लिपातेंव। गज मोतियन के चौकी पुरा के सोने के कलश जलाथे, बाबा सोने के कलश जलाथे। ये गज मोतियन के चौक पुरा के सोने के कलश जलातेंव, राजा सोने के कलश जलातेंव। ये राजा ला अवध जाने रहिते अंगना ल देते बटोर। जोड़ी ला अवध जाने रहिते अंगना ल देते बटोर। चंदन पीढ़ी के बैठक देतेंव, पानी लगातेंव तोर चरण अमृत ला तोर, चरण अमृत ला तोर। पी लेतेंव बाबा चरण अमृत ला तोर। पी लेतेंव बाबा चरण अमृत ला तोर। अवध जाने अंगना ल देते बटोर। स्वामी ला अवध जाने रहिते अंगना ल देते बटोर। चंदन पीढ़ी के बैठक देतेंव, पानी ले धोतेंव तोरे चरण अमृत ला तोर, चरण अमृत ला तोर। ये पी लेतेंव बाबा चरण अमृत ला तोर। पी लेतेंव बाबा चरण अमृत ला तोर। जइसे माता सती सुपरा दाई या भाई। बाबा घासी ल आवत देख के मन में सोचे लगे। अरे, अरे। लेकिन सती दाई, हाँ जी। का होय दाई, आज मैं मोर स्वामी ल आवत कहिके नइ जानेंव। या, या, या। लगधक जइसे बने बेटा, तइसे थाली में आरती साज करके। अच्छा। सुकला सार के लोटा। हाँ जी। लोटा में पानी ले माता सती सुपरा बाबा घासीदास। या, या, या। जइसे भवन में पहुंचे हवय बेटा। जय हो। आज पैर ला धो करके। हाँ जी। घर के मोहाटी से बाबा ला परघा के भवन में ले गए बेटा। या, या, या भाई। चंदन पीढ़ी में आंगन में खड़ा करा करके। या जी। चरण को जाके मनाने लगे। हरे हरे। जइसे चरण अमृत लेवत रहे माता सती सुपरा। हाँ जी। नैनों के नीर बाबा के चरण में जाके गिर गे। अरे रे। घासीदास बाबा। हाँ। माता सुफरा के नीर ला देख के। हाँ जी। बइहा पकड़ के उठा लिए बेटा। या भाई। माता सती सुफरा ला प्रेम भरी वाणी में बोले लगे। कइसे? सुफरा। हाँ। तैं निचट बही हो गे हस ओ। काबर हो? 8 दिन, 15 दिन, महीना, 6 महीना में गुरु के ध्यान में ध्यान में बइठ गे हों। तेकर बर जाके चिंता कर। निचट बही बनन हो गे। अरे का मैं तोला सबर दिन भर के छोड़ के चल दे? नहीं, नहीं, नहीं। दोनों मिलके सुफरा ये गुरु के ध्यान लगाबो। लगाबो। अइसे आज बाबा घासी माता सुफरा बेटा। या जी। प्रेम के साथ में आज सुख के जिंदगी बिताने लगे। जय हो, जय हो। अइसे सुखी जिंदगी बिताते बिताते। अच्छा। कुछ दिन बीत गे बेटा। या भाई। संझा बहिनिया सतनाम के ध्यान लगावे। अरे, अरे। ओ गुरु के यज्ञ के प्रसादी। हाँ, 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 हाँ। माता सती सुफरा दाई बेटा। या जी। जब वो बाबा के चरण मनाने लगे, सत के आज भक्ति में लग गे। जय हो, जय हो। वही सत के प्रताप में। हाँ, कइसे? माता सती सुफरा के गर्भवास लागू हो गे। जय हो, जय हो बाबा। एक ला दो। अच्छा। दो ला तीन। अरे, अरे। माता के गर्भवास बढ़त हवे। या, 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 या। त नारी मन के दुख ला नारी जानथे कथे। जानथे बाबा। है ना? हाँ जी। माता सती सुफरा ले अन्न पानी हा नइ भावय बेटा। नइ भावे जी। ए तन हा जाके भारी पनिया गे। हरे हरे। जेने जगह बइठे रहितिस ना। हाँ। तेने जगह घूम खाए बइठ जावय। या, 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 या। तीन बार, चार बार बोलते बेटा, त कहूँ एक बार जाके खोखी भरती। अच्छा। घासी मन में सोचे, सुखरा ल का होगे हवय। हाँ, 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 देख तो। अउ ओ पज भला मैं एला छोड़ के जंगल में जाके तप में ध्यान में बैठ गेंव। ओ समय नहीं रुसाय रही। ओ समय नहीं गोठियातिस ते मैं सोच लेतेंव कि आज मैं एला छोड़ के चल दे रहेंव, जेकर कारण मैं नाराज हवंव। हव जी। लेकिन अभी तो मैं ओकर संग में हंव। हाँ। तभो ल ना जाने काबर ये सुखरा मोर से नाराज हवे कहिके। या भाई। माता सती सुखरा के तीर में चले गे। अच्छा। हे सुखरा। का होगे? कइसे मैं तोला देखथंव, हफ्ता ठुरिया हा बीत गे वो। हाँ। बने से बोलास नहीं सुखरा ना, अन्न पानी ला खावस नहीं। कहींच बात नहीं हे हो, बने तो हंव। नहीं, नहीं सुखरा। अरे तोला कहीं लगत होय बता ते। ए दे, इही तीर में हमर डॉक्टर भैया हवय। हाँ। कुरैशी गा। हाँ। उही ल बुला के ला लेतेंव झुमका मास्टर, तोला इंजेक्शन लगवा देतेंव बेटा। हाँ, बने हंव हो, कहींच बात नहीं हे स्वामी। ए तोर स्वामी ह निचट अड़हा हे, तइसे लागथे सुखरा। कइसे? सुनत हस? बबा घासीदास। हव। माता सफुरा ल ओ समय का कहत हे पेटी मास्टर? का कहत हे? तैं गोठियावस नहीं वो नारी। हरे, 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 हरे। हाँ। ए सफुरा। काय? काय? तैं गोठियावस नहीं वो नारी। हाँ। कइसे लगथे तेला बतावस नहीं। ये सुहावय नहीं हो राजा, अन पानी मोला सुहावय नहीं। तैं गोठियावस नहीं वो सफुरा, कइसे लगथे तेला बतावस नहीं। ये सुहावय नहीं हो राजा, अन पानी मोला सुहावय नहीं। अन पानी नहीं सुहावय? हो। काबर सफुरा, का होगे वो? हाँ। जब ले दीस राजा साधु प्रसाद मोला। अइसे। जब ले दीस राजा साधु प्रसाद मोला, मैया जस सुहावय नहीं। तैं गोठियावस नहीं वो सफुरा, कइसे लगथे तेला बतावस नहीं। ये सुहावय नहीं हो राजा, अन पानी मोला सुहावय नहीं। एक दू महीना बीते, बीते दिन चार हो, बीते दिन चार हो। कइसे कहे? सुनत हव? हाँ, हाँ। बाते ल मोर नहीं समझव हो जोड़ी राजा। हेलो, एक बार, अंतिम बार आप लोगों को सूचित किया जाता है कि जो भोजन ग्रहण नहीं किए हैं, वह शेष आधा घंटा बचा है, आप लोग जाकर भोजन ग्रहण कर लेंगे। आप लोगों से बार बार निवेदन है, जो भोजन ग्रहण नहीं किए हैं, जाकर भोजन ग्रहण कर लेंगे। सुनत हव स्वामी? काय होगे सफुरा, का बात हे? बने ध्यान लगा के सुनिहव हो। बता तो भला। एक दू महीना बीते, बीते दिन चार हो, बीते दिन चार हो। ये एक दो महीना बीते, बीते दिन चार हो, बीते दिन चार हो। ए सफुरा, ओए। अतेक बड़ बात ला तैं मोला छिपा के रखे हस। हाँ। अरे कहीं खाए के आस लगथे का? तो मन ला समझना चाहिए, कइसे सफुरा ह घूम खाए बइठे रहिथे अउ आधा पाखा ला खोड़र के खा डरिस कहिके हो। सुनत हस सफुरा? हाँ। का ये खाए के नारी तोर हे विचार वो, तोर हे विचार वो। एक दू महीना बीते, बीते दिन चार हो, बीते दिन चार हो। ये का ये खाए के सफुरा तोर हे विचार। विचार वो, तोर हे विचार वो। 1-2 महीना बीते, बीते दिन चार हो, बीते दिन चार हो। हाँ, तोर हे विचार वो, तोर हे विचार वो। हाँ, बीते दिन चार हो, बीते दिन चार हो। कइसे नइ आए स्वामी दर्शन दे बर मोला। कइसे नइ आए स्वामी दर्शन दिए बर मोला। ये सुहावय नहीं हो राजा, अन पानी मोला सुहावय नहीं। तैं गोठियावस नहीं वो सफुरा, कइसे लागथे तेला बतावस नहीं। ये सुहावय नहीं हो राजा, अन पानी मोला सुहावय नहीं, अन पानी मोला सुहावय नहीं, कइसे लागथे बतावस नहीं, अन पानी मोला सुहावय नहीं। सफुरा। ओए। आज तैं हा कहीं खाए के आस लगे हे विचार? हाँ। काय खाए के आस लगे हे बताबे? देखत हव दाई हो, नारी के दुख ल नारी जानथे। हाँ। अतिक पान मोर शरीर ह दिखत हवय, ए जोड़ी ल नइ समझ में आवत हे। सुनत हस हो? हाँ। खाए के तो मन लगे हे। का चीज? कोन जनिक सोचथंव राजा, कहूँ लानही त नहीं कहिके। काबर नइ लहूँ सफुरा, बता तो सही, हादा बड़कन पइसा आहे तोर बर लाए बर। सिरतोन में लाबे ना? हाँ। मोला जंगली जलेबी खाए के शौक लगे हो। का जलेबी? जंगली जलेबी। ले देखत हव दाई हो, दुनिया में जइसन नोहे तइसन ले एकर खाए के मन लगे हे कहिथे। का सफुरा? हाँ। ए काय जंगली जलेबी ए वो? इही ल कहत हंव। पहिली ले खाए रहे हंव, लाहू नहीं हो, हव लाहूं, लाहूं, किरिया पारे कस किहिस दाई हो। अब कहत हंव त का कहत हे, कइसन जंगली जलेबी होथे कहिथे, ओ दाई मन ला पूछना बताही। मैं देखे हंव, कइसे? दू ठन जलेबी ल जानथंव, एक ठन पिंवरा रंग के इहिंचे बेचावत रहिस। हाँ। अउ कहूँ ये कुरुद डहर चल देबे ना, शहर इलाका, हाँ जी। तो कत्था वाला जलेबी मिलथे। अच्छा। नहीं वो दाई हो, अउ जंगली जलेबी ल जानथव माता तुमन ओते। ओ नोनी खंभा म ओत के बइठे तेला पूछना। ए लइका हा, ते जानथस बेटी? उनकर गाँव मिलथे। ओ दे, नइ जानव कहाथे। अरे वो नइ जाने त मैं तो जानथंव जी, तोला लाना चाहिए ना। बता दे भइया। तैं जानथस? अरे जंगल में कोको कोको फरे रहिथे, अइसे गुरमुटाए गुरमुटाए। अच्छा, वो अमली ल कहाथस? गंगा अमली ल कहाथे, लान दे कि। त वइसने नइ बताते गंगा अमली कहिके। त उही तो हरे जलेबी। मोर गंगा जल के नाव हे हो। एकर सेती नाव नइ लेत। नइ लेवत। भइया भोज कुमार। ओए। तुरते कुमारटाल के बाजार में जाके बाबा घासीदास या जी। माता सती सफुरा के लिए आज जंगली जलेबी ल बिसा के ले आए बेटा। जय हो। मन भर के माता जंगली जलेबी के रसपान करे। या, या, या। अइसे दाई सती सफुरा के गर्भवास। या, अच्छा। दिन प्रतिदिन, दिन प्रतिदिन, दिन प्रतिदिन। हाँ, बढ़ने लगे भाई। माता के गर्भवास के हाँ जी। हाँ। एके ला दुई अउ तीने महीना जी। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। माता मोरे सफुरा ला होवन लागे भैया। अन पानी हा दाई ला नइ तो भावय ना। वाह। ये घूमे खाए मैया मोरे बइठे रहय भैया। ए घूमे खाए मैया मोरा बइठे रहय भाई। ये जय होवय सफुरा तोरा जय होवय दाई। ओए, ओए, ओए। चारे ला पाँचे छह महीना होगे रागी। अरे, अरे। चारे ला साते आठे महीना बीते भैया। जय हो, जय हो, जय हो, जय हो। ये गोरा बदन हा पीला पीला होगे रागी। अरे। ये संगी अउ सहेली जेला देखन लागे भैया। गोरा अउ बदन हा पियर पियर दिखे भाई। ये संगी अउ जहुरिया कइसे कहत हवय भैया। ये जय होवय दाई तोर, जय होवय सपुरा। जय हो। हेलो, मनीष सोनवानी जहाँ कहीं भी हो, मनीष सोनवानी अपने लड़के लोग के साथ यहाँ पर व्यवस्थित बनाएंगे बैठाने के लिए। मनीष सोनवानी जहाँ कहीं भी हो, मंच से संपर्क करें। मनीष सोनवानी। भाई, ये जय होवय दाई तोर, जय होवय सपुरा। आठे ला नवे महीना होवन लागे लागी। अच्छा। ये नवे महीना 13 दिन बीतय गा। ये माता करे गर्भवास पूरा होगे भाई। ये 9 महीना 13 दिन पूरन लागे भैया। ये माता कर गर्भवास पूरन होगे भाई। 11 महीना 12 13 14 होगे। अरे रे। कइसे? 11 12 13 14 15 होगे। अइसे? अच्छा। 16 17 18 महीना होवन लागे भाई। 18 महीना 26 दिन होवन भाई। ये माता सपुरा ला ये जय होवत हवय भैया। ये जय होवय दाई तोर, जय होवय सपुरा। जय होवय भाई तोर, जय होवय। 10 पेटी मास्टर। तोला पूछथंव बाबू, आनी बानी गाथस, कते दाई वइसने 18 महीना ल बोहत होही? सब दाई मन। आय? सबो झन। ओ दाई ह तोला नइ देखत, नइ दिखत होही। ओहू देखत हे। ओ दे वही चौरा म सफेद के गमछा ल ओढ़ के बइठे हे माता ह। ओह ना देखिस हे, कइसन 18 महीना 26 दिन होगे, कइसे झांक के देखिस। नंगत के ठठाही बाहरी मुठिया मुठिया हे। वइसना बात नहीं। तब जी। तारे पेटी मास्टर के मुख ला नइ देखंव कहिके आँखी ल तुरते मूंद दिस। मास्टर, हाँ गा। तैं 18 महीना 26 दिन के गिनती गिने हस बाबू। हाँ। कइसे 18 महीना 26 दिन होथे तेला बता मोला। आय? कइसे होइस? कइसे होइस बताएच ला पड़ही। अरे बिल्कुल। तैं ह दिन दिन ल गनथस। हाँ। अउ मैं रात अउ दिन ल खमेस के गने हंव ना। दोनों ला। दोनों ला। लेकिन बेटा, हाँ। दिन दिन के गिनती हवय, हाँ। रात के गिनती नइ हे गा। काबर रात के गिनती नइ रही जी? सुनत हस पेटी मास्टर? हाँ। हाँ। रात कन पेट के लइका ल निकाल के अलमारी में रख देथे भैया, तेकर सेती नइ हे। ओकरे सेती पंडित ह नइ गिनत हे। हे लइका ल वइसने रखे, तेकरे पास काहे खून बरोबर नइ बनिस, एकर सुखा गे हे। ए पंडित, अच्छा ठीक हे, दिन के गनती गनबे। हाँ। त एक काम करबे। कइसे? अंजोरी अउ अंधियारी चंदा ल मत उए ल कहिबे, तब मानबो। वो भैया पेटी मास्टर, हाँ। दिन दिन के गिनती हे बाबू। नहीं। हाँ, हमारे आदरणीय बड़े भैया पंडित पन्नालाल कुर्रे जी के कुल परिवार मिलकर के सदगुरु के चरण में 50 रुपया भेंट किए, दे दान मोल लग जाए, बोल दिन के कुल परिवार की जय। जय। पेटी मास्टर, ओए। दिन के गिनती हे बाबू, रात ह सोथे तेन म जाके भुला जथे। अब ले न कहे। 9 महीना 13 दिन माता के गर्भवास पूर्ण होगे रागी भैया। या जी। आखिरी चौदस पुन्नी पूस के महीना आवय। अरे, अरे। माता के जब गर्भवास पूर्ण हुए, हाँ जी। अर्धा रात्रि के समय माता के प्रसव के पीड़ा व्याकुल होने लगे। या, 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 या। सती दाई माता सुरपुरा। हाँ। बबा घासी लगे हे स्वामीनाथ। कइसे? जावत राजा, जावत जोड़ी, वो दाई ला बुला के ले आते। दाई ला बुला के ले आते? हाँ वो। का बात हे सफरा, कइसे लागत हे बता तो। न जाने आज मोला कइसे कइसे लागत हवे स्वामी। आई। जावत राजा, जावत जोड़ी, वो सुन दाई ला बुला के तुमन ले आते। या, या, या। बाबा घासीदास। हाँ। माता सती सुफरा के बोली ला सुने बेटा। या भाई। तुरते आज ओ सिंदाई ल बुलाए बाहर चले गे। अच्छा। ओ दिन माता सतवती जान के कि मोर भैया घासी के घर में। हाँ। सुघर आज बालक के अवतार होवइया हे। जय हो, जय हो। रूप कला ला बलत के आने लगे। अच्छा। तिरिहाला जाके आज माता सती सुफरा। आज से चिल्लात हे बाबा। सती, सतवती, हाँ। हाँ जी। घासीदास ला देख के का कहे? ए बाबा। का ए दीदी? ना तो तोर हाथ में लाठी नइ हे भैया, ना तो तोर पाँव में खड़ाऊ नइ हे। या, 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 या। ना तो संगी साथी नइ हे, यह रतिहा के बेरा म सरपटसइया कहाँ रे जावत हस? मोला कहिथस दीदी? हाँ भैया, तोला कहत हँव। का बतावँव बहिनी, मैं तोला का बतावँव? कइसे, का बात हे? आज मोर नारी प्रसव के पीड़ा से आकुल हवे दीदी। सुनत हस नहीं हारमोनियम मास्टर? का होगे जी? पंडित कहत हे सुनत हस नहीं? सुने त हँव। आप ला बता हे। काबर मोला बताही, एकर पार्टी ला त मैं 2-4 साल होगे छोड़ दे हँव। आप ला बता हे गा तबला भैया। दाई हो, भैया हो, मोला 5 साल होगे ए पंडित के शरण पकड़े हँव। अच्छा। दुख अउ सुख दोनों बर संगी साथी बने हन। हाँ। का होतिस दाई हो, अतिक बड़े खुशखबरी के बात ल महूँ ल बता लेतिस, सुख में शरीक कर लेतिस। ए भोजराम, ओए। कम से कम ये झांझ बजात हे बाबू ह। हाँ, हाँ, हाँ। पंडित के टूरा ए, ओकर बाबू ए, ओकर लइका ए, ते ह कम से कम बता देतिस जी। ये जानत होही भैया, लइका के बात हे। मैं तुमन ला काला बतावँव, तेला बता। अभी तो चिल्ला कहत हस पंडित, मोर नारी परसोत के पीड़ा म व्याकुल हे कहिके। तेरे कहाँ के? ए मोर घर के बात नो हे बेटा। का? ओ बाबा घासीदास कहा। अइसे हम का जानन ददा, भोरहा हो गे रिहिस, पंडिते घर के खुशखबरी कहत रहे। का बतावँव दाई, मैं तोला का बतावँव? हाँ, हाँ, कइसे? आज मोर नारी प्रसव के पीड़ा से आकुल हवे। अच्छा। जेकरे कारण मैं सुनदाई ल बुलाए बर जावत हँव। सुनत हस भैया? हाँ। कहाँ सुनदाई ल बलाए बर जाबे गा? कइसे करबे? ए बस्ती के निकलती 2-2.5 किलोमीटर दूरिहा म ओकर घर हवय। हाँ। बनतिस ते सुन के काम ला मैं ही कर देतेंव भैया। सुनत हस पंडित? हाँ। ए सुखरी भर जाथे घूम घूम के, अउ सुखाए लड्डू तिली लाडू ल खाथे, मोटा हे देख। एकर बात नो हे। माता, ओ माता सतवती कहा सत्यवती कहाथे गा बाबा घासीदास ला। बाबा घासी कहे, का होही दीदी? या जी। चल, चल, या ते मोर बालक के सेवा बजा लेबे कहिके। या भाई। माता सतवती ला लेके आ गे। जय हो, जय हो। जइसे बाबा घासीदास माता सती, हाँ। सतवती दाई आज भवन के पास में आए बेटा। अच्छा। एती माता के उदर से बालक अवतार लेकर के। या, या। मार चिल्ला चिल्ला के रोने लगे, रोने लगे। कइसे? कहाँ आए हो, कहाँ आए हो, कहाँ आए हो, कहाँ आए हो? बंगोली आए, बंगोली आए, बंगोली आए, बंगोली आए। कोन ह जी? हमन ह। त तुमन ला कोन पूछत हे? एही त कहेच कहाँ आए हन कहिके का। अरे ओ लइका के रोना ल कहत हँव मैं ह। मैं समझेंव बबा। आय? कथा कहानी कहत कहत गाँव के नाव ल भुला गे तइसे लगथे गुरुजी ह। अइसे ढंग के आप ल बताएंव बबा। लेकिन भोज कुमार, हाँ। मैं ये गाँव के नाव ला नइ भुला हँव बेटा। त? ओ लइका के रोना ल बतावत। लइका के रोना वइसना नइ होय पंडित। तब कइसे होथे? लइका के रोना कइसना होथे बतावँव? बता न गा। ओ नोनी जिबली खंभा म ओत के बइठे हे। हे? हाँ। जीभ ला अइंठ दूहूँ मैं। काबर? जिबली खंभा म बइठे हे कथे, बिजली खंभा। कुर्सी में बइठे नहीं कहितिस गा। कुर्सी में बइठे कर। हाँ, हाँ, हाँ। उही मोद के बइठे, तेनो नीक बात बतात हंव बबा। कइसे? जेन दिन ओ लइका जनम धर के आइस। या, या। अउ माता सुन दाई जब सेकाई करे बर बइठिस ना। हाँ। तो लइका चिल्ला चिल्ला के रोइस पंडित। कइसे बेटा? ऊहा, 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 ऊहा। काबर? काबर जानथस? हाँ। ए बेटी जात मन दू ठन कुल के तारने वाला होथे पंडित। अच्छा। एक ठन मइके अउ दूसरा ससुरे। ससुरे। ए कारण रोथे बबा। हे दाई ददा हो, ये धरती म पाँव रखे के पहिली परमात्मा के गोद म खेलत रहेव माता पिता। या, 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 या। वही परमात्मा के आशीर्वाद से आपके माध्यम से धरती म पाँव रखे हंव। हाँ। जादा से जादा तुंहर ओदर में 20 से 22 साल तक के रहूं। अच्छा। ओकर बाद ए घर मोर बर पराया हो जही। मोला इहाँ नहीं रहना हे, उहाँ जाना हे। कहाँ? ससुरे। अइसे। एकर सेती रोथे गा। हाँ, ए बाबू पीला मन गा। ए बाबू पीला देखत हस ओ गमछा वाले ला। हाँ। जेन दिन जनम धर के आइस। अच्छा। अउ माता सुन दाई सेकाई करे बर बइठिस। यारे, यारे। ए बाबू चिल्ला चिल्ला के रोइस पंडित। कइसे बेटा? इहाँ, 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 इहाँ। भोजकुमार। ओए। तोरो कहना सही बात हे बेटा। कइसे? परखने वाला वो लइका के रोना ला सुन के जान डरथे। हाँ, हाँ, हाँ। कि नहीं? एकर घर में लड़की नहीं, लड़का अवतार लेके आहे। या, या, या। भोजकुमार। ओए। माता सतवती बालक के सुघर सेवा सत्कार करिस रे बेटा। जय हो भाई। आज झंगा कपड़ा पहिना के अपने लोक में चले गे। अरे, अरे। ए डहर बाबा घासीदास माता सती सुपना दाई। हाँ जी। बालक ला गोद में लेकर के। अच्छा। सुख के जिंदगी को बिताने लगे बेटा, सुख के रोटी खाने लगे। जय हो, जय हो। बालक के नाम वही सभा के बीच में। कइसे? आनंद बधाई मनाए तब। हाँ, हाँ, हाँ। आए हुए समाज, माता पिता, नगरवासी। या जी, या जी। बालक के नाम ला। हाँ। जाके अमरू रख दिए। का रख दिए बाबा? अमरू गा अमरू। टूटे फूटे मा कछु कहब नहीं तो आय, तन हा माटी हे, तन हा माटी हे रे चोला माटी हे, काया माटी हे गा चोला माटी हे। तन हा माटी हे गा चोला माटी हे, चोला माटी हे गा काया माटी हे। तन हा माटी हे रे चोला माटी हे, काया माटी हे गा चोला माटी हे। ये तन हा माटी हे गा चोला माटी हे, चोला माटी हे गा काया माटी हे। जय हो पंडित। भोजकुमार, ओए। हम का कहा जानथा? काय कहाथे? ये टुटहा गाड़ी में अरे रे रे। भरेला खातू, भरेला खातू। ये टुटहा गाड़ी में भरेला खातू, भरेला खातू। ये टुटहा गाड़ी में भरेला खातू, भरेला खातू। ये टुटहा गाड़ी में भरेला खातू, भरेला खातू। ये भरेला खातू, भरेला खातू। हाँ, भरेला खातू, भरेला खातू। ये भरेला खातू, भरेला खातू। आदरणीय लोकपाल कुर्रे जहाँ कहीं भी हो, माता पहुँचेंगे, लोकपाल कुर्रे। भोजकुमार। ओए। तन माटी हे गा चोला माटी हे, काया माटी हे रे चोला माटी हे। ये तन माटी हे गा चोला माटी हे, चोला माटी हे गा काया माटी। हाँ, तन माटी हे गा चोला माटी हे, काया माटी हे रे चोला माटी हे। ये तन माटी हे गा चोला माटी हे, चोला माटी हे गा काया माटी हे। देखो। जय हो पंडित। दे रे। भरे ला खातू, भरे ला खातू। ये टूटहा गाड़ी मा भरे ला खातू, भरे ला खातू। भैया टूटहा गाड़ी मा भरे ला खातू, भरे ला खातू। ये टूटहा गाड़ी मा भरे ला खातू, भरे ला खातू। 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 भैया भरे ला खातू, भरे ला खातू। ए भोज कुमार। ओए। टूटहा गाड़ी बेटा जेन मा भरे ला खातू। अरे रे, कैसे बाबा? अउ ते चलबे आगू। हाँ, हाँ, हाँ। ए गुरुजी। हाँ। एक कनिक रुक लेते हो बाबा। काबर? आप आगे आगे जाते हो गुरुजी। अच्छा। आप के पीछू पीछू महूँ चलतेंव, मोर नैया पार हो जातिस बाबा। अच्छा। मैं अड़हा ज्ञानी अघवा के जाहूँ, रस्ता ल भटक जाहूँ। हाँ। तब भोज कुमार, ओए। तोर उमर का हे बाबू? दू कोरी अउ चार। दू कोरी अउ चार। माने 44 हो गे हे। हाँ, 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 हाँ। है नहीं? हाँ जी। हाँ, मैं हा तोर ला नहींच नहीं में। हाँ। 5, कम से कम 7 साल के छोटे हों। कैसे करबे बाबा, आप गुरु हो, रस्ता बतइया हो गुरुजी। भोज कुमार, चिंता झन कर बाबू। हाँ। ते चलबे आगू। अच्छा। अउ मैं आवत हवं पाछू, तन हा माटी हे, तन हा माटी हे गा चोला माटी हे, काया माटी हे रे चोला माटी हे। तन हा माटी हे, काया माटी हे, चोला माटी हे, काया माटी हे। तन हा माटी हे रे चोला माटी हे, काया माटी हे गा चोला माटी हे। ओ तन हा माटी हे गा चोला माटी हे, चोला माटी हे गा काया माटी हे। जय हो बाबा। दाई हरा कहिथे बेटा तोरे संग म जातेंव, तोरे संग जातेंव। दाई हरा कहिथे बेटा तोरे संसार की। तोरे संग म जातेंव। ये दाई हा कहिथे बेटा तोरे संग म जातेंव, तोरे संग जातेंव। ये दाई हा कहिथे बेटा तोरे संग जातेंव, तोरे संग म जातेंव। तोरे संग जातेंव, तोरे संग जातेंव। तोरे संग जातेंव, तोरे संग म जातेंव। तोरे संग जातेंव, तोरे संग जातेंव। तोरे संग जातेंव, तोरे संग म जातेंव। भोज कुमार। ओए। माता के ममता बड़ा भारी होथे। होथे, होथे बाबा। अगर कोनो पुत्र ल किसी प्रकार से तकलीफ हो जाथे बेटा, हाँ जी। वो माता के ममता जाग के रोथे। अरे, अरे। बेटा, हाँ, हाँ, हाँ। तैं ये संसार में रह जाते बेटा, तोर बिना, तोर बदला मैं चल देतेंव। हाँ जी। अउ नहीं ता, हाँ, हाँ, हाँ। महूँ ल अपन संग में लगा लेते। अरे, अरे। मैं तोर संग में चल देतेंव बेटा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन अइसे होही गा? नहीं होय गुरुजी। अकेला हस बाबू त अकेला जाए ल परही। जाए के बेरा कोनो संग नहीं तो जाए, तन हा माटी हे, तन हा माटी हे गा चोला माटी हे, काया माटी हे रे चोला माटी हे। तन हा माटी हे गा चोला माटी हे, चोला माटी हे गा काया माटी हे। तन हा माटी हे रे चोला माटी हे, काया माटी हे गा चोला माटी हे। तन हा माटी हे गा चोला माटी हे, चोला माटी हे गा काया माटी हे। जय हो बाबा। माटी के ओढ़ना, माटी के बिछौना, माटी के के बिछौना, माटी के बिछौना। माटी के रे ओढ़ना, माटी के बिछौना, माटी के बिछौना। माटी के बिछौना, माटी के बिछौना। माटी के बिछौना, माटी के बिछौना। हाँ, माटी के बिछौना, माटी के बिछौना। ये माटी के बिछौना, माटी के बिछौना। ए भोज कुमार। माटी के ओढ़ना बेटा, अउ माटी के बिछौना। बिछौना। कतको तोर घर में सेब सुपेती लगे होही। हाँ जी। हे देख, कैमरा वाला बाबू घर में गे हस? हाँ, डॉक्टर भैया घर। गे हस? नहीं गे हँव दादा। ते नहीं जानस। हाँ। मोर गोतियार में ओकर दोनों घर में चल दे हवँव। अइसे? ओ औरी घर ला कहास चाहे थुहा के ल कहास। हाँ जी। ओकर सुते बइठे बर सेब सुपेती गद्दा पलंग लगे हे। अरे, अरे। लेकिन कौड़ी काम के नहीं हे। सुनत हस डॉक्टर भैया? सब बेकार हे। काली होत मुंधरहा ले जत्ती काप के घर गद्दा पलंग सुपेती हवे। हाँ। सब ला हमर पंडित बर जोर देहू गुरुजी। काबर? आपे तो बोलत हव बाबा, डॉक्टर घर जत्तिक सेब सुपेती कोई काम के नहीं हे कहिके। भोज कुमार। ओए। अरे जब ओकर काम के नहीं हे त मोरो काम के नहीं हे वो तो गा। मैं कहत हँव बबा ल दक्षिणा दे दिए के कहत हे कहा। भोज के सुनत हस भैया? कइसे? माटी के ओढ़ना अउ माटी के बिछौना। बिछौना। जब ये शरीर ला छोड़ के हंसा उड़ जाही ना, हाँ जी। तो ये तोर गद्दा पलंग हा काम नहीं आ बेटा। अच्छा। कमर में कहूँ करधन पहने रहिबे ना, हाँ, हाँ, हाँ। वहू ल काट के निकाल दिही। लुका चोरा के लेगहूँ त ले जाही गुरुजी। भोज कुमार। ओए। जब ये तोर शरीर में जान रही तब तो लुकाबे। अइसे? माटी के ओढ़ना बेटा, अउ माटी के बिछौना। बिछौना। आखिरकार कहे तब, हाँ। माटी के काया माटी मा मिले जाय, तन हा माटी हे, तन हा माटी हे रे चोला, माटी हे, काया माटी हे गा चोला, माटी हे, तन हा माटी हे गा चोला, माटी हे, चोला माटी हे गा काया माटी हे। तन हा माटी हे रे चोला, माटी हे, काया माटी हे गा चोला, माटी हे। तन हा माटी हे गा चोला, माटी हे, चोला माटी हे गा काया माटी हे। तन हा माटी हे गा चोला, माटी हे, काया माटी हे रे, तन हा माटी हे। चोला माटी हे गा चोला, माटी हे, चोला माटी हे गा काया माटी हे। अइसे बाबा अमरदास बेटा, ओ संत मन ला जाके ज्ञान लखाने लगे। लखावत हे भाई। प्रेमी श्रोता समाज। हाँ जी। आज हमारे संग श्रीमान हाँ। लीलाराम जी साहू, हाँ जी। ग्राम थुहा के द्वारा संत शिरोमणि बाबा गुरु घासीदास जी के चरणों में सादर 100 रुपया सप्रेम भेंट किए। जय हो। दिए दान अमोलक जाय, बोल दे इनके गुरु महाराज की जय। जय। बोल दे आए हुए संत समाज की जय हो, जय हो। अइसे बाबा अमरदास गोसाई या जी। खेल खेल में जाके लइका मन ला ज्ञान लखाने लगे बेटा। या भाई। सत के मार्ग में चले बर सिखाने लगे। जय हो। भोज कुमार। ओए। अइसे कुछ दिन बीत जाने के बाद। हाँ जी। एक दिन बाबा। हाँ। अमरू रहे तेन। अच्छा। सार सखा ला धर के जंगल में खेले बर चल दिस। अरे रे। बस्ती में निसदिन खेलथन रे भैया। हाँ जी। मजा नहीं आवत हे। आहा। ये हमर लइकच मन ला पूछ लेन गा। सही बात हे भाई। अभी भौंरा खेलत रहिस। हाँ। अउ थोरको एकेच कन अउ होही ना। हाँ जी। तहनो बात पानी ना गे इकर बर। हाँ। अउ बारिश आगे तो अडला गड़ाथे, तेला का खेल खेलथे? डंडा पिचकौला। है ना? हाँ जी। रंग रंग के खेल खेलथे वइसने बाबा अमरदास। हाँ। अमर बालक बेटा सार सखा ला लेके जंगल में चले गे। जय हो। जंगल में जाकर के बाबा अमरू हे बेटा। या भाई। लइका मन के संग में जाके खेला करत रहे। आहा। अपन तो गुरु बन जाय बाबा। ओ डहर पुरुषोत्तम मन में सोचे। कइसे? कि सन 1756 के साल। हाँ, हाँ, हाँ। बाबा घासी के मैं अवतार दे हँव। गिरौदपुरी गांव में। बार बार चेताए रहेंव घासी ला। कइसे जी? कि जा बेटा 52 लाख हंसा ल तार के तैं मोर लोक में ले आबे। अरे, अरे। लेकिन आज तक एको हंसा मोर लोक में नहीं आहे। नहीं आहे, नहीं आहे। अरे, उघासी करत हे, करत का हे? देख तो। दिव्य दृष्टि ला माँ के जब बाघा आज पुरुषता देखे बेटा। या भाई। तब बाघासी माया में जाके फंस गे हवय। अरे रे। मोर बेटी। मोर पुत्र। मोर बेटा, मोर नारी, मोर कुटुंब, मोर परिवार। या, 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 या। भोज कुमार। ओए। पुरुष पिता मन में सोचय। कैसे? ए घासी ला तो दे। हाँ। का कहिके गे रिहिस, सब काम भुला गे हवय। भुला हे। सतगुरु मन में सोचे लगे, कहे, बेटा घासी, हाँ। अरे कोई बात नहीं। कैसे? तै मोला भुला गे, ते भुला गे। अच्छा। काबर भी सुख के जिंदगी हे ना। हाँ जी। कहावत में आहे बड़े भैया। कैसे? सुख में सुमरन, दुख में सुमरन सबे करे। या, या, या। और सुख में करे ना कोई। और जो सुख में सुमरन करे, तब दुख काहे को। घासी, ओए। सुख में हस ते गुरु के नाम ला भुला गे ना। भुला गे। लेकिन जेने माया में फंसे हस, ओ माया ला अपन तीर में लानहूं, तब तो सुरता करबे। अरे रे। ये मन में सोच के रागी भैया। या जी। पुरुष पिता परमात्मा हे तो नरसिंह के रूप ला धारण कर लिए। जय हो। जेने जंगल में बालक गुरु सखा ला लेके खेलत रहे ना। हाँ जी। वही जंगल में आके बेटा जोर जोर से दहाड़ लगाने लगे। अरे रे। जंगल के राजा के ग्रास न सुने। हाँ। मारे डर के सब लइका। या जी, या जी। कुमार। ओए। लइका मन डर के मारे राजनगर के लिए भागे बेटा। या भाई। लेकिन वो विधि के विधान हे। विधान हे। पुरुष पिता। हाँ। बालक मुरु के मति ला जाके हर लिए बेटा। या, या, या भाई। सब लइका मन अपन गांव के तनी भागे। अच्छा। लेकिन बालक मुरु हाँ जी। उल्टा जंगल कोती भागत। अरे, अरे। जैसे सुमसाम जंगल में आज बालक मुरु पहुंचे हवे बेटा। या जी। नरसिंह के रूप धारण करने वाला। हाँ। पुरुष पिता परमात्मा। हाँ। आज वो बालक ला टप से उठा लिए। या, या, या। अपने साथ में आज वो सतलोक में लेके चले गए। अरे, अरे। पेटी मास्टर। आज बेरा ला जाके दिन ह अंधियार होने लगे बेटा। या भाई। बालक मुरु जब घर में वापस नहीं आए। हाँ जी। घासीदास बाबा। हाँ। संगी जहुरिया के घर में जाके पता लगाने लगे। या, या, या। अभी एक झन हमर संत भाई जैसे मंच में चढ़े हे, नवा के बताइस कि भैया देख तो अनाउंस कर देते, एक झन लइका गंवा गे। हाँ जी। उसी प्रकार बाबा घासीदास या भाई। सखा मन के घर में जाके पूछे लगे। अच्छा। ए बाबू, ए बाबू हो। हाँ, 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 हाँ। मोरो बेटा अमरू तुहरे मन के संग में खेले बर जाथे बेटा। तुमन ला देखथंव सब लइका अपन अपन घर में हवा। या जी। लेकिन मोर बेटा अभी घर नहीं आहे गा। नहीं आहे भाई। कोन मुड़ा में खेले बर गे रहे बेटा हो, कोन मुड़ा में गे रहे? अरे, अरे। बाबा घासी के बात ला सुने। हाँ। एक झन लइका आके घासीदास बाबा ला कहे, बाबा। कैसे? आज के वो जंगल के बात ला मैं तोला का बताऊं? का बात हे बाबू, का बात हे, बता तो बेटा। ना जाने कोन कारण वो जंगल के राजा हा बाबा। या जी। बड़ा जोर जोर से ग्रास करत रहिसे। अच्छा। ओकरे डर में। हाँ, हाँ, हाँ। हम सब लइका आज नगर के ओर भागेन बाबा। ओ। भैया अमरू भी आज हमरे मन के संग में भागिस। हाँ। लेकिन न जाने कोन जगह में जाके छिप गे। हाँ जी। या कोन जगह में जाके आज ओला बघवा उठा के ले गे। अरे, अरे। एकर पार ला हम नहीं पाएन, नहीं पाएन पिताजी। अतका के बात ल सुने घासी। हाँ। बाबा के आज अंतरात्मा फाटे लगे बेटा। या भाई। नैनों में आंसू के धार बहाने लगे। अरे, अरे, अरे। घासीदास बाबा कहे, देख तो देख बेटा। या जी। आज मोर बालक अभी तक वापस नहीं आए। नहीं आए भाई। जावा तो बेटा, जावा, पता लगावा। हव गा। घासीदास गुरु बाबा। हाँ। सिर ला पकड़ के आज नैनों में नीर बहाने लगे रागी भैया। या भाई। जंगल के तीर दिल्ला जाके आज पता लगाने लगे। अरे, अरे। बेटा अमरू। हाँ, हाँ, हाँ। कोई मोर होबे आज पिता के बोली ला सुन के आ जते बेटा। या, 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 या। दिन पुकार के बाबा घासी रोने लगे रागी भैया। या भाई। कहे बेटा अमरू। हाँ, हाँ। तैं जंगल में आके भुला गे बेटा। हाँ जी। तोर बिना आज मोर सहारा देने वाला कोई नहीं। कोनो नहीं हे। रागी भैया। हाँ जी। पुत्र के दुख बड़ा भारी होथे गा। सही बात हे बाबा। बाबा घासी हे तो दिन पुकार के रोने लगे। अच्छा। कहने लगे अमरू। हाँ। लाला कोने लगाही मोला पार। या, या। हे बेटा। हाँ। लाला कोने लगाही मोला पार। जंगल मा तैगा मा गे रे हीरा, कोने लगाही बेड़ा पार। डोंगरी मा तैगा मा गे रे। लाला कोने लगाही मोला पार, जंगल मा तैं लुका आज तैं मोला छोड़ के कहाँ चले गे? कोने लगाही बेड़ा पार, डोंगरी मा तैं भुला गे ना। हे लाला कोने लगाही मोला पार, जंगल मा तैगा मा गे रे हीरा, कोने लगाही बेड़ा पार, जंगल मा तैगा मा गे रे। लाला कोने लगाही मोला पार, जंगल मा तैं लुका गे ना। बेटा कोने लगाही बेड़ा पार, डोंगरी मा तैं भुला गे ना। ए जंगल मा तैगा मा गे बेटा रे, डोंगरी मा तैं भुला गे ना। ए जंगल मा तैगा मा गे बेटा, डोंगरी मा तैं भुला गे ना। हाँ, जंगल मा तैगा मा गे बेटा रे, डोंगरी मा तैं भुला गे ना। ए जंगल मा तैगा मा गे बेटा, डोंगरी मा तैं भुला गे ना। लाला कोने लगाही बेड़ा पार, जंगल मा तैगा मा गे रे। बेटा कोने लगाही मोला पार, जंगल मा तैगा मा गे रे। ए लाला कोने लगाही मोला पार, जंगल मा तैगा मा गे ना। बेटा कोने लगाही बेड़ा पार, डोंगरी मा तैं भुला गे ना। देख तो, देख तो, बाबा के कल्पना ला तो देख। कोनो मोर होबे पिता के आवाज ला सुन के आ जा अमरू। तोला देखे बर मोर नैना तरसत हे बेटा। आज मोर पार के लगही हो, तैं कोन मेर जाके छिप गे अमरू। आँखी के तारा बेटा प्राण के भरत, प्राण के भरत। ए आँखी के तारा बेटा प्राण के आधारत, प्राण के आधारत। ये आँखी के तारा बेटा प्राण के आधारत, प्राण के आधारत। ए आँखी के तारा बेटा प्राण के आधारत, प्राण के आधारत। ये तोर बिना लाला मोरे नइये के सहारा। सही बात हे गा। नइये मोर सहारा। ए तोर बिना लाला मोरा नइये कोई सहारा गा, नइये कोई सहारा। ये तोर बिना बेटा मोरा नइये कोई सहारा रे, नइये कोई सहारा। ए तोर बिना बेटा मोरा नइये कोई सहारा गा, नइये कोई सहारा। ये नइये कोई सहारा गा, नइये कोई सहारा। हाँ, नइये कोई सहारा गा, नइये कोई सहारा। नइये कोई सहारा। सहारा। ये नइये कोई सहारा गा, नइये कोई सहारा। लाला कोन लगाही बेड़ा पार, जंगल म तैं गा कहाँ गए रे। बेटा कोन लगाही बेड़ा पार, डोंगरी म तैं भुला गए रे। लाला कोन लगाही बेड़ा पार, जंगल म तैं लुका गए ना। बेटा कोन लगाही बेड़ा पार, डोंगरी म तैं भुला गए ना। लाला कोन पुराही मोर आस, जंगल म तैं गा कहाँ गए रे। बेटा कोन लगाही बेड़ा पार, जंगल म तैं गा कहाँ गए रे। लाला कोन लगाही मोला पार, जंगल म तैं भुला गए ना। लाला कोन लगाही मोला पार, जंगल म तैं भुला गए बेटा, जंगल म तैं भुला गए, हाँ, जंगल म तैं भुला गए। बाबा गुरु घासीदास नैनो में निर्भाते बेटा। या भाई। बिन पुकार के वो डोंगरी में रोने लगे। अरे, अरे। पुत्र के कारण में। हाँ जी। जंगल के तीर तीर ला चिराग जला के खोजे लगे रागी भैया। या, या, या भाई। लेकिन कोई जगह बाला कमरू के पता नहीं चले। नहीं चले। गांव के आज संत बुजुर्ग सियान। हाँ। बाबा घासी ला जाके चुप कराने लगे। हाँ जी। हे घासी, हाँ। चुप हो जा भैया, चुप हो जा गा। हाँ। कोनो मेर आज जाके भैया अमरू लुकाए होही, एक दिन वापस आ जाही। आ जाही भाई। लेकिन माता पिता के मन हा नहीं माने बाबा। पुत्रा के कारण में नैनो में नीर बहाने लगे। अरे, अरे। रागी भैया। हाँ। ऐसे बाबा घासीदास। हाँ जी। बड़ा भारी शोक करने लगे। या, या। ओ डहर बालक अमरू ला हरण करके पुरुषता। या भाई। अपने शाश्वत लोक में चले गए। जय हो। सतलोक में जाकर के रागी भैया। या जी। ए बाबा। ओए। सुनत हस गुरुजी? का होगे गा? ए भैया मन ला। हाँ। ए दाई मन ला। अउ ए दीदी मन ला। हाँ, हाँ। हमर आयोजक समिति के सदस्य। हाँ, हाँ। अउ हमर उद्घोषक भैया बारंबार समझावत हे। कैसे? अरे हो, हल्ला शांति बनाए रखो। रखो। सुंदर अकन गुरु के वाणी ला सुनो। अच्छा। गुरु के भजन ला करो। लेकिन ये संत मन हा नहीं समझ पात हे। कैसे? एकरे सेती कहिथंव बाबा। आय? एकरे सेती मैं कहिथंव ये मन ला। ते कइसे कहिथस जी? कैसे कहिथंव, सुनत हस गुरुजी? बता तो। प्रथम गुरु को गाइए, जिन गुरु रचे जहान। पानी से पैदा किए सतपुरुष निर्माण। सुनत हस बाबा? हाँ, हाँ। संत भाई मन ला कहत हंव, दाई मन ला कहत हंव, दीदी मन ला कहत हंव, अउ सबो झन ला कहत हंव, बारंबार निवेदन हे। कैसे? सत के भजन ला तैं गा ले, सत के बीड़ा ला उठा ले, पापी हंस रे, काबर भुलाए माया जाल मा। पापी मैना रे, काबर भुलाए माया जाल मा। सत के भजन ला तैं गा ले, सत के बीड़ा ला उठा ले, पापी हंसा रे, काबर भुलाए माया जाल मा। पापी मैना रे, काबर भुलाए माया जाल मा। सत के भजन ला तैं गा ले, सत के सही बात है भाई हो। उठा ले, पापी ए मानुष के जन्म मिलने वाला नहीं है। भुलाए माया जाल मा। पापी मैना रे, काबर भुलाए माया जाल मा। ये सत के भजन ला तैं गा ले, सत के बीड़ा ला उठा ले, पापी हंसा रे, काबर भुलाए माया जाल मा। पापी मैना रे, काबर भुलाए माया जाल मा। ये काबर भुलाए माया जाल मा, भैया, काबर भुलाए माया जाल मा। ये काबर भुलाए माया जाल मा, दाई हो, काबर भुलाए माया जाल मा। ये काबर भुलाए माया जाल मा। संसार मा। पापी मैना रे, काबर भुलाए माया जाल मा। के भजन ला तैं गा ले सच्चे के बाबा, पापी हंसा रे, काबर भुलाए माया जाल मा। ए पापी मैना रे, काबर भुलाए माया जाल मा। लख चौरासी योनि भुगते मानुष तन ला पाए बर। सही बात हे भैया। लख चौरासी योनि भुगते मानुष तन ला पाए बर, आके भुलाए तैं बाजार मा। का जवाब देबे मैना रे, जाके तैं मालिक के दुआर मा। का जवाब देबे हंसा रे, जाके तैं मालिक के दुआर मा। सत्य भजन ला तैं गा ले, सत्य बीड़ा ला उठा ले, पापी हंसा रे, काबर भुलाए माया जाल मा। पापी मैना रे, काबर भुलाए माया जाल मा। के सत्य भजन ला तैं गा ले, सत्य बीड़ा ला उठा ले, पापी हंसा रे, काबर भुलाए माया जाल मा। ए पापी मैना रे, काबर भुलाए माया जाल मा। जय हो बाबा। जियत भर के जस जस ला लिखत हे लिखइया, खोल के देखाही तोला सुन तो ये गवइया। ये पाप पुन ला तोल के तोला करही गवाह, करनी ला देखाही तोला वही दिन के लेखा। हाँ, जियत भर के जस जस ला लिखत हे लिखइया, खोल के देखाही तोला सुन तो ये गवइया। ये पाप पुन ला तोल के तोला करही गा सरेखा, करनी ला देखाही तोर वही दिन के लेखा। ये उही दिन तोला भारी गुने ल पड़ही हंसा रे। चेत जा भैया, चेत जा गा हंसा। उही दिन तोला भारी गुने ल पड़ही हंसा रे, ले जाही तोला रे बाजार मा। का जवाब देबे हंसा रे, जाके तैं मालिक के दुआर मा। का जवाब देबे मैना रे, जाके वो मालिक के दुआर मा। सत्य भजन ला तैं गा ले, सत्य बीड़ा ला उठा ले, पापी हंसा रे, काबर भुलाए माया जाल मा। पापी मैना रे, काबर भुलाए माया जाल मा। सत्य भजन ला तैं गा ले, सत्य बीड़ा ला उठा ले, पापी हंसा रे, काबर भुलाए माया जाल मा। पापी मैना रे, काबर भुलाए माया जाल मा। ये बाबा। हे। नइ चले तोर अक्कल बुद्धि अउ नइ चले सियानी। अइसे? छूट जाही तोर धन दौलत अउ नइ रही जवानी। कुटुम कबीला रोही तोर बर घटिया के अमरावत ले, घर के नारी रोही। भंडारा समापन हो चुका है। भंडारा में जो भी व्यक्ति है, उनसे निवेदन है कि आप लोग कार्यक्रम देखने के लिए फ्रेश होकर आ जाइए मंच तक और यहाँ सहयोग प्रदान करेंगे। भंडारा समापन कर दिया गया है। आप लोग से निवेदन है, जितने भी व्यक्ति भंडारा में है, आप लोग यहाँ पर आएंगे और यहाँ पर सुव्यवस्थित बनाएंगे कार्यक्रम के लिए। हरिकिशन टंडन जी, ध्यान दें, आपसे निवेदन है, भंडारा समापन कर दीजिए और यहाँ पर अपना व्यवस्थित करने के लिए मंच तक पहुंचेंगे। हरिकिशन टंडन। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।